एक शहर म ना एक डोकरी रहय, अउ डोकरी के एक बेटी रहय अउ एक बेटा। बेटी के नाव रहय चंदा अउ बेटा के नाव रहय सूरज। दुनों लइकन बाढ़ गे त डोकरी दुनों झिन के शादी कर दिहिस। चंदा अपन ससुराल गय, घर म बहू आगे। अब तीजा बर सूरज ह चंदा ल लेहे गइस। चंदा के अब्बड़ कन लइका होगे रहय। सूरज के घलऊ अब्बड़ कन लइका रहय। एक दिन डोकरी कथे, "एक बात कहंव त का मोर कहना ल मानिहा?" "त का, कह ना दाई।" "त एही के दुनों भाई बहिनी म कोन कोन अपन लइका ल खाए सकिहा," अइसे कहत हे। तहाँ ले सूरज अब अपन लइका ल गटागट खा दिहिस जी, अउ चंदा ह सब लइका ल मुँह म भर लिहिस। तहाँ ले डोकरी ल बताइस, "ए दे लइका ल खा डरेन।" डोकरी सुनिस त अकबका गे, "अरे, मैं तुमन का ठट्ठा मस्करी करे रहेंव, तुमन सही के खा देहे का गा? कोनो अपन लइका ल खाही?" चंदा कथे, "नइ खाए हंव दाई, मुँह म भरे हंव ओ।" त तहाँ ले सब लइकन के निकाल दिहिस। डोकरी खुश होगे। तहाँ चंदा ह सूरज ल कथे, "भाई, अब तैं अपन लइका ल निकाल।" सूरज कथे, "मैं कहाँ ले निकालंव, मैं तो सब ल खा डरेंव।" चंदा कथे, "खा डरे? हाँ, त तैं बहुत निर्दयी हस भाई, तोर अस निर्दयी मनखे अउ तोर अस निर्दयी भाई मैं दुनिया म नइ देखे हंव। जा, तोर मुख ल नइ देखंव।" अइसे कहिके चंदा ह गुस्सा गे। त डोकरी ह कहत हे, "जा चंदा बेटी, तोर मन म दया भाव हे, दुनिया म तैं शीतलता बगराबे, अपन लइका के संग म उबे।" ओ दिन ले चंदा ह अपन लइका के संग म उथे, अउ सब तराई जोगनी मन ओकर लइका बच्चा ए। अउ सूरज ल सराप दिहिस, "जा, तैं ह जलबे अउ दुनिया ल जलाबे।" ओ दिन ले सूरज ह जलथे अउ दुनिया ल अंजोर देथे। यानी डोकरी के सराप ह दुनिया म वरदान बन गे भइया। अउ ओई दिन ले चंदा सूरज के दुश्मनी होगे, दुनों एक दूसर के शकल नइ देखय। दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे। एहर एक लोक कथा ए, कक्षा चौथी के सहायक वाचन में एला पढ़े रहेन। आज आप मन ला सुनाए हंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।